आरा हिले बलिया हिले कपड़ा हिले ला तू। देने के लिए क्या है भागत कहाँ रहा हो कपल अटटे भइल तोरा बोल के ना आवेला घर चिल्लाइल पड़ो हमरा के पैसा द पार्टी में ना जाए के बा पैसा चाहिए तोरा? हंसुआ देखा तारे तोरा घर में घुसा के ओनार देम। अच्छा बाबू सरऊ कह दे के बाद हमरा कोनो काम करे रे सरवा रे घसवा ले चल। चुप सरवा बुलेट ए बुलेट कौन सरवा हो रे? खेलनचा बुलटा कहाँ बा हो साला कबार बिनता अरे बुलटा का करता रे जानता रे बोल। जानता रे बाप बहन जो पिकनिक बनावे के पैसे नहीं कह देते ओइसे कबार भी नहीं ये बेच के पिकनिक में साला तोरी ई दिन दशा हो गइल बा। चल 3 गो बोतल हो गइल एकरे के बेच के कुछ खाई बोतल लेके कहां रे? भाग सर तो बाप सर जतर पर टोक देलक रे। पैसा वैसा तलना नहीं खाता जाता नहीं बोतलें बेच के कुछ किन के खाए ए सरवा बेच के 2 पुड़िया खैनी ले लेंगे। 2 रुपए के किसमिस चॉकलेट झट ना मिली तू खैनी के पुड़िया के बात कर देला बाबू बहन चोद हम जानती कि इतना लड़चट लड़का पैदा हुई थी तो बचपने में साले के दिमाग चटाए। तेरे बाप सरवा दोगले है बहन चोद हमार बाप हम कुछ बोली ते कौन से बोले वाला छोड़ रे भाई छोड़ चल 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 गात फाड़ दे तो अपने बाप से करिए चबिया मांगना। बात तो ठीक कहले चल मांगल जा ए बाबू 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 गड़िए के चबिया धना धना हम जाम गड़ी पर चढ़ गाड़ी पे चलो साले हमरा गाड़ी पे चल के जा। चल पैदल चल सरवा